जय जोहार संगवारी हो। जानथो मोर नाम का हे? मोर नाम हवे प्रेम अउ मोर बाबूजी के गरीब दास। काला बताबे दाई हो, बचपन ले मोर माँ मोला छोड़ के चले गे हे, लेकिन मोर बाबूजी ह एक एक पैसा ला जोड़ के बनी भूती करके पढ़ात लिखात हे अउ आज मैं ह कॉलेज करत हों। फेर संगवारी हो, का हमन कॉलेज करत हन त अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, अपन बोली भाखा ल भुला जाबो? नहीं भुलाना हे। काबर भुला जाबो ना, त हमर छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ नहीं रह जाही जी। तेकर सेती हमर संगवारी भाई मन काय का जानथो, I am छत्तीसगढ़िया। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। ये कुछ, ये कुछ, ये कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। फेर एक ठन दुख के बात हे संगवारी हो, मोर कॉलेज के टाइम ना सुबह 8 बजे से 12 बजे तक हे, अउ कोनो 12 बजे से 5 मिनट लेट होहूं ना, तहन मोर बाबूजी हा ए गली ले ओ गली खोजथे। मोला अच्छा नहीं लगे। एक काम करथों, घर डाहन जाके देखा जाए। आरो मिलत हे दाई हो, मोर बेटा हो तइसे लागथे। मैं कहत हों ना, मोर बाबूजी मोला खोजथेच कहिके, अब एकर लाइन हे गली में लगेच हे। वाह, वहाँ से खड़े हे बाबूजी। ओहो। आज नहीं सुधरेस गा। अब ते सुधरेस गा। वाह, बाबूजी, पाँव परत हों बाबूजी, पाँव परत हों गा। बने जगह परत हस बेटा जी। फेर का होगे गा? अच्छा जगह परत हस गा। अच्छा। कस रे, इही पाँव परे जगह इही हे। पाँव परे बर हे ते पाँव ला पर। अच्छा। काबर पाँव के परे से आशीर्वाद मिलथे बेटा। हव बाबूजी। गौतम नारी श्राप वसी उपल देह धरि दीन। चरण कमल रज चाहत है कृपा करो रघु। ओहो, त का होगे मोर बाप? अरे पाँव परे से आशीर्वाद मिलथे। हाँ। अउ ते जांग ल परे हस। हव बाबूजी। ठेंगवा मिलही। वाह। ते कुछु नहीं जानस गा? हाँ। वो आजकल के फैशन हे बाबूजी। मैं तो ये छत्तीसगढ़ के फैशन में मर गेंव रे। आज के कटिंग देखबे, पाँव परे फैशन होगे दाई हो। हाँ, कोठार ल मेड़वार ह छोड़ दिस, पाँव परे बर लोग लइका मन गोड़ ल छोड़ दिस। वाह। अभी पाँव परई हा, ए डहन छूटत हे, ए डहन बढ़त हे ऊपर डहन। अब एकर फेर चालू। जांग में आए हे, जांग में। 5 साल के बाद देखबे, अइसने पढ़इया मन बोड्डी ल जमाही। वाह। 10 साल के बाद टोंटा। हाँ। अउ तहन आल पाल हो जाही। होगे ना गा। मैं ये पूछथों रे प्रेम। हाँ बाबूजी। त तुमन ला निहर के पाँव परे में का तकलीफ होथे? ओ का हे ना मोर बाप, हमर जइसे जवान जवान लइका मन ना, हाँ, अइसे निहरथन ना, त हमर पैंट ह खिसक जाथे बाबूजी। ओकरे पाय गा डायरेक्टर इही कला मार देथे। हाँ, ये जवान बनाबो कहथन, देश के सेवा करही कहथन, अभी ले एकर पैंट ह बोचकत हे। हाँ, अउ वाजिब बात हे दाई हो, काकरो घर के लोग लइका ल देखय, पढ़े रहय चाहे अनपढ़ रहय, दाई बइठे, जीजी बइठे, भइया बइठे, बहिनी बइठे हे। हाँ, अउ ओकर पाछू डहर ला जाके देखबे नी। हाँ। आधा कनी ह उघरा परे। अब तोर मुंह बंद रहिती रहेगा। त मैं कथों पहिरना ते बने ढंग से पहिरो। हव बाबूजी। अउ नी पहिरे भात नी। हाँ। अइसने रेंगो कथों। ठीक हे, अब मैं जात हों। वाह, ये कनी भड़क के जात हों कथे। आ बेटा आ। ये बता ते तोरे बरे बेटा। हव बाबूजी। बाकी बात ला सब छोड़। हव गा। पढ़ाई लिखाई? बाबूजी, ते पढ़ाई लिखाई के बिल्कुल चिंता मत कर गा। हाँ, मोला का चिंता बेटा, मैं तड़हा आदमी हों रे। ए बाबूजी। हाँ। ते तो जानथस ना गा कि तोर लइका कोनो क्लास में पीछे नहीं रहे तेला। ओही पाय के बनी भूती करके मैं तोला पढ़ात हों बेटा। हव बाबूजी। अरे मोर आशा लगे हे प्रेम। कइसे गा? मोर जी लगे हे बेटा। एक दिन कोई ते नौकरी में लग जाबे रे। बाबूजी, ते नौकरी के बात करेस गा? हाँ। मैं तोर सपना ला जरूर पूरा करहूँ बाबूजी। मैं तोर बर नानमुन खिलौना नहीं लेव रे। त का लेबे गा? डायरेक्ट तूफान। तूफान। अच्छा। तोर बर तूफान। हाँ बाबूजी। मोर बर स्कूटी। वाह, वो दू चकिया का? तोर सीधा धमतरी जाही सड़के सड़क। हाँ बाबूजी। अउ मोर ह खारे खार जाही। ओहो। अब वो खेत खार में स्कूटी नहीं चले। अरे मेड़ पार के सवाल नहीं, भाठा म गाड़ी रख दे, एक बोझा कांदी ल धर। भैया, रहन दे। बेटा, ये समय के बात हे बाबू। हव बाबूजी। ये सपना के बात ला छोड़। हव गा। हे, सुंदर आज मड़ई म आए हन बेटा। हाँ बाबूजी। अरे रांधे हंव तोरे बर एक कौरा खा ले ना गा। बाबूजी, मैं खाना वाना खा डरे हंव। हाँ। कॉलेज जाय बर मोर दोस्त मन देखत होही गा। हाँ बेटा। ठीक हे बाबूजी, जात हंव ना। हाँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ। फिर बाबूजी। काय बेटा? मोरो अंतस में ठन बात रहिस बाबूजी। कहि डार दादा। बचपन के बोले आंव गा। हाँ। लेकिन आज ऐसा मौका मिले बाबूजी। हाँ। मोर दिल रुके में नहीं रुकत हे गा। कहि डार ना दादा। बात अइसे बाबूजी। हाँ। ते तो गांव में रहिथस। हाँ। मैं गांव गांव में जाथंव। हाँ जी। देखथंव, हमर जवान जवान भाई मन हे ना, दारू मंद महुआ ले पी के अपन माँ बाप अउ समाज ल त्राही त्राही करत हे बाबूजी। त्राही त्राही कर देथे बेटा। सही बात हे बेटा। हे ना, लेकिन देख बाबूजी, हाँ। हमर परिवार में केवल दुए झन हन गा। बस बाप अउ बेटा। फिर कइसे हे जानथस? स्वर्ग से सुंदर। तभे तो कोनो आदमी केहे बाबूजी। हाँ बेटा। 9 महीना ले कोख म रखथे। कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पत विद्वान बनाथे। कइसनो अंगूठा छाप ला हज सुख मा दुख मा कभो कभो तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बस बाबूजी, अतकेच बात रहिस गा। प्रेम, संसार में ही मया हे बेटा। हव बाबूजी। सियान मन कहे हे, जियत भर ले कनिहा कुबर ला टोरो, दू चार पैसा होगे त गाड़ी मोटर ईंटा पत्थर ल जोड़ो। हव बाबू रे, समय होत हे स्कूल के बेटा। बाबूजी, आज मैं कॉलेज जाय बर जाहूंगा। हाँ। फिर मोर कॉलेज के फीस बर ना, मोला अर्जेंट 5000 रुपये जरूरत हे बाबूजी। मैं पढ़ाए बर तोर पढ़ात हंव प्रेम। फिर का होगे? मैं तो रात दिन फिसफिसई के मारे फिसफिसा। ओहो। दो दिन जान, चार दिन जाने दाई हो। बाबूजी, फिसफिस। त परन दिन 9000 देंव, तेला कहाँ नहीं, 9000 के बात करेस का? वो 9000 हे ना, दोस्त मन के साथ पिकनिक में रखे गा। 9000 पैसा ला दोस्त मन के पिकनिक? हव बाबूजी। ओहो, डोकरा मनखे कतका दिन में कमा रहे हों, तेला मैं जानहूँ। बेटा। हाँ बाबूजी। पिकनिक तो मनाए जरूर, त ओमे दार भात खाए, हाड़ा गोड़ा चाबे रे। ओहो, अब देने देन मोर दोस्त मन ला मंगलू में हा। तैं मोर एके झन बेटा अस प्रेम। का होई बेटा, मोर कर पैसा नहीं हे। अच्छा। जात हंव बेटा, मैं कहाँ चल पैसा खोज ते लावत हस गा? हाँ बेटा। जल्दी आबे का? जल्दी आहूँ बाबू, जल्दी आहूँ। जय रामदास जी। कौन गरीब दास? हाँ मालिक। बहुत दिनों के बाद आया रे, ऊंट पहाड़ के नीचे। बोलो बेटवा, क्या बात है रे? बात वही रहिसे मालिक, आज मोर बेटा ल पढ़ात हंव, पढ़ाई के खातिर 5000 रुपया के मोला 5000 रुपए का जरूरत पड़ गया है। हाँ। अपने बच्चे को पढ़ाना लिखाना चाहता है। हाँ दाऊ जी। अरे पढ़ा लिखा कर क्या हासिल करना चाहता है रे? कइसे बताथों दाऊ? दुनिया कथे पढ़ाओ, आगे बढ़ाओ। अब ये कथे पढ़ा लिखा के का करबे गरीबदास? आज एक दिन पढ़ही लिखही, ए देश के सेवा करही, माँ बाप के नाम रोशन करही। सुन रहे हो रे गरीबदास, आज के जमाने में तो नौकरी नहीं मिलने वाला है बेटा। हाँ, एक काम करो रे गरीबदास। हाँ। अपने बच्चे को हमारे यहाँ चाकरी में लगा दो रे। मोर बेटा तोर घर नौकरी नहीं, एक झन मोर बेटा हे, चाहे तो मैं भीख मांग के पाल लूँ दाऊ, लेकिन तोर घर नौकरी में नहीं लगा। ठीक है रे गरीबदास, पैसा तो मिल जाएगा। हाँ। लेकिन एक ही शर्त पे पैसा मिलेगा। बता ना मालिक। इसे क्या कहते हैं जानते हो? मैं पढ़े नहीं हूँ। इसे कहते हैं स्टाम्प पेपर। इस स्टाम्प पेपर में लिख दिया गया है रे गरीबदास, हाँ। 6 माह के अंदर यदि पैसा वापस नहीं होता, हाँ। हमारा जो 50 एकड़ जमीन के अंदर, हाँ। आपका जो 50 डिसमिल जमीन है ना, हाँ मालिक। वह जमीन हमेशा हमेशा के लिए हमारा हो जाएगी। पुरखा के जमीन आधा एकड़ हे, तेला 1 एकड़ बना नहीं सकेंव। दाऊ जी के कहना हे गरीबदास, 6 महीना के अंदर पैसा नहीं पटाबे त खेत मोर हो जाही, दस्तखत कर। ए डहर खेत ला देखत हों, बेटा के पढ़ाई जात हे, बेटा ला देखत हों, खेत ह जात हे। भले जाए मोर खेत, मोर बेटा के पढ़ाई मत जाए मालिक, मंजूर हों। लो अंगूठा लगाओ रे गरीबदास। सुन रहे हो गरीबदास? हाँ मालिक। एक बात कान लगाकर सुन लो रे। हाँ। देशमुख कभी कभी तो झूठा बर्दाश्त कर लेता है, लेकिन बेईमानी, बेईमानी कभी बर्दाश्त नहीं करता। और बेईमानी की एक ही सजा, सजाए मौत। मैं गरीब मालिक, बनी करके दे दूँ, दे रहा है एक बार लाज। ठीक है गरीबदास, समय को बिल्कुल ध्यान में रखना रे गरीबदास। जय राम दाऊ जी। जाओ गरीबदास। प्रेम। बाबूजी, का होगे बाबूजी? मिल गे बे, ध्यान लगा के। इही पैसा के हाथ ले बेटा भाथे लोग लुगाई। अपन पास के पैसा सिरा जथे प्रेम। अरे ददा पूछे ना दाई। बाबूजी। पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हैया। हव बाबूजी। एला अमानत में खयानत मत करबे प्रेम। अपन रस्ता म आबे बेटा, अपन रस्ता म जाबे। हव बाबूजी। अरे झांकिए ना कुआं, खेलिए ना जुआ। बेटा, तोरे जैसे जैसे पढ़ैया ल देखत हन, सड़क के मोड़ में कोई पानी हे, अरे वहां जाके देखबे बेटा, डिस्पोजल अउ पौवा के निशान। ए बाबूजी, ये तैं का बोलत हस गा? तोर लिए कइसन कर सकथे, सोचे हस गा? ए रस्ता म तोला नहीं जाना हे बेटा। हव बाबूजी। गरीबदास के लाज बचा लेबे बाबू। ए ले पैसा धर। ठीक हे बाबूजी, मैं तोरे बताए रास्ता में हूँ अउ तोरे बताए रास्ता में जाहूँगा। हाँ बेटा। ठीक हे, मैं जात हूँ ना। हाँ, हाँ। पाँव परत हूँ बाबूजी। खुश रह बेटा। चलो भगवान, धान ल बोए परे हों, गर्मी फसल, आधा खेत में पानी हे, आधा भुंजा के मरत हे। बांध के आथों पानी ला, वो दाऊ के नौकर टूरा ह फोर के आथे, फेर बांध देथे। चलो खेत डहर। अरे उठो जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे, हे, उठो रे जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। पानी पसिया पेज बीजे, पानी पसिया पेज बीजे, बितावत हो जिनगानी। मैं हो छत्तीसगढ़िया भैया, करता हूँ खेती किसानी। मैं हो छत्तीसगढ़िया भैया, करता हूँ खेती किसानी। हे दे उठो जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। होय, उठो रे जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। हाँ, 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 ए! का होगे गा? भोला। ओए। के बार समझाओं तोला? कइसे? अभी पानी फोर के गेंव बाबू। हाँ, हाँ। देख ले, आधा सुक्खा परे, आधा भुंजात मरत हे। अरे आज भर के काम हे भोलाराम, आन दे तहन मैं बांध दूहूँ बेटा। हमर गौंटिया के हे मोंघा ल बांध के रखबे कि डोकरा? अभी तोर मालिक ह एला बांधे बर केहे हे। हाँ, हाँ। अउ जे दिन बरसात के दिन आथे, 15 एकड़ खेत ओकर मोर खेत के ऊपर, सबो पानी आके मोर खेत ला नरवा बनाथे। अउ आज पानी नइ आय, मोर धान सुखाथे। आज भर आन दे भोलाराम। तोर खेत के धान मरे चाहे सरे, हमला कोई मतलब नहीं हे। हमर गौंटिया के मोंघा ल बांध, मोंघा ल बांधबोच। मने फोरन नहीं के? नहीं फोरो ओला। अइसे? हाँ। अरे ना मैं फोर। जा ना तिहा जाबे ते जा। ए, देख फेर हमें गौंटिया ल बला के लाहूँ डोकरा। गौंटिया ला? हाँ। गौंटिया ल बला के ले आन, दाऊ ल बला के ले आन, हैं? अरे चार झन ला बला के ले आन। अइसे? मैं ये मोंघा ल टरों नहीं रे। मैं का बताओं रे डोकरा के मारे रे। भाई, का होगे रे? दिमाग खराब होगे गा? का जी बा? ते का कहि भेजे रहे? अरे मोंघा ल बांधे बोले रहे। मोंघा ल बांधे रहे हों। हाँ। डोकरा गिस फेर फोर दिस। अच्छा। फेर बांधे हों, फेर फोर दिस। अंत में डोकरा मोंघा म बइठ गे। त डोकरा सन ते नइ लाग सके रे। चल, चल, जल्दी चल। 15 घाव खात हस ते मोला बलाए ला ले। वाह, अइसने ते डार सियानी रे रे बा। ए, देखे दे। एक जवान के रक्षा ला जवान करथे, किसान के रक्षा ला किसान करथे, लेकिन हमर गांव के दाऊ ला देख, बहुत अरे गिरदास! का धंधा अपनाए हस बइठ के रे? डोकरा, तोला कहीं धंधा नइ मिले, खाली मोंघा च बइठे के मिलथे का गा? ए धंधा नोहे मालिक, पापी पेट के सवाल हे। आज भर के बात हे, देख ले मोर खेत सूखा परे दाऊ जी, आज भर जान दे। अरे गिरदास! कई बार हो गे रे बात ला बोलत बोलत, साले दाऊ के बात तो समझ में नइ आय रे। आज सुधरही, काली सुधरही, लेकिन मूर्ख, तैं साला जिंदगी भर नहीं सुधर पाएगा रे। आज के बाद यदि कोई मोंघा पे हाथ लगाया, साले कुटी कुटी काट के तोरे यहीं गाड़ दूंगा रे। जान डरेंव दाऊ, आज 10 साल हो गे, एक बीजा धान मोर घर में नइ गे हे। अत्याचारी कोन करिस, रावण कौरव कंस। आज ओकर घर में जाके देखबे, एको झन नी बांचिस वंश। अउ तैं कथस ए पानी ल फोर के देख, भले मोर प्राण चले जाए। काबर? देश के खातिर जवान मर गे, खेत के खातिर किसान मर गे, भले मोर प्राण चले जाए, लेकिन फोरे में हाथ तो लगा रे। प्रेम! प्रेम! बाबूजी, ए बाबूजी, उठ बाबूजी, तैं ठीक हस ना बाबूजी? हाँ बेटा। तैं ठीक हस? दाऊ जी, तोर अतिक हिम्मत, तुम्हारे बुरा सुनाइस। ऐसे मार मारूंगा साला, कहाँ जाएगा पता नहीं चलेगा रे। बाबूजी। बेटा, ओकर संग मत बे प्रेम। काबर बाबूजी? वो ये जहरीला नांग हे बेटा। कहाँ? बड़े आदमी हे, पैसा वाला। बाबूजी, एक बार बोल तो सही बाबूजी। हाँ। ये दाऊ ले जा कुटी कुटी काट के। ऐसा मसलूंगा तो साला कहाँ जाएगा पता भी नहीं मिल पाएगा। अरे रे। जा दाऊ। छोटी मुंह में बड़ी बात करता है हरामखोर। बाबूजी। हाँ बेटा। ये मन पैसा वाले बाबूजी। हाँ बेटा। हमर कसूर बस अतकेच हे ना गा कि हमन गरीब हरन। आज के दुनिया पैसा के सुनथे, गरीब के नहीं सुने बेटा। अइसे बात हे गा? हाँ। त बाबूजी, हाँ बेटा। तोला पूछों, का हमन गरीब हरन, त एकर जइसे दाऊ मन हमन ला मारही, दुत्कारही, का हर हमेशा सहत रहिबो बाबूजी? हम का कर सकथन बेटा? अरे, जाके फांसी लगा ले, नहीं ते जहर महुरा ला खा ले। अरे जा दाऊ। क्या बोल दिया ना? तैं पैसा वाले हस ना बाबूजी? हाँ बेटा। मोर जीते जी मोर बाबूजी ला मारही, हाँ। मैं कदापि सहन नहीं कर सकंव। हाँ बेटा। अबे दाऊ तोला मारे ना, हाँ। त सुन बाबूजी। हाँ बेटा। आज मैं कसम खात हंव बाबूजी, अगर ये दाऊ ला तोर चरण मिलाहूं ना, हाँ, हाँ। त मोरो नाव प्रेम नहीं हे। साला कीड़ा मकोड़ा लोग भी सपना देखना शुरू कर दिया। अच्छा। आज तक कोई पैदा नहीं आता तो कौन सा मेड़ का ढेला है रे हराम? अरे याद रख अबे दाऊ। बेटा, एकर सन लड़ाई मत कर। हाँ बाबूजी। तोर तो जीवन पढ़ाई जीवन हे बेटा, तैं पढ़ाई देख, भले मोर खेत में धान होय मत होय। हाँ बाबूजी, ले ठीक हे। अरे भोलाराम, ओए। अबे मारो तो हाथी और लूटो तो भंडार। आज सुधरेगा, कल सुधरेगा। नहीं सुधरे, नहीं सुधरे। एक गरीब लोग कभी नहीं सुधर पाएगा। कहाँ रे? अवश्य हिंदाई। आई का आई रे? भयंकर टेंशन में हूँ मैं। आई का हो गे तेमे? काबर गौंटिया हे ना? हाँ। मोंघा म बोजा गे। कोन मोंघा म बोजा रिहिस रे? ओ डोकरा बोजा गे, डोकरा हे वो। आई, ओ मन हमर पानी लेगे ला रिहिस होही रे। अरे बेहद झगड़ा। कते डहन ले ओकर टूरा आगे साले रोगहा। ओकर टूरा आगे? हाँ। त ओहा कतिक बड़ हे तेमे ओ? अरे वो तो बर बिहाव करे के लइक होगे। आई, सुनत हस भोला? हाँ। आ नहीं डोकरा अउ टूरा हे ना? हाँ। दोनों कहीं मिल के ओला। ए भोलाराम, ओए। खाना खा ले जा रे बगीचा खार। हाँ। ऐसे तो गरीबदास आने नहीं चाहिए। नहीं आए, नहीं आए। भूलवश कहीं आ गया, हाँ। वहीं धंसा देना उसको। बिल्कुल। हो, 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 हो। ला, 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 ला। हो, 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 हो। ला, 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 ला।